नज़रनवाज़ न्यूज़ में भलीकार आया संजा सैयद ऐं नाज़रीन आऊं आहियां अली रज़ा मंगी। नज़र विझूं था वक़्त जी ख़ास ख़बरुनि ते। IMF का बि नई शर्त न लॻाई त मुआइदो तय थी वेंदो। मुआइदो तय थियण बावजूदि राति जे पेट में तब्दीली न थी सघे। अञा ॾुखियो वक़्तु अचण वारो आहे। सख़्तु फ़ैसिला करणा पिया त ज़रूरु कंदासीं। रियासत पहिरियां, सियासत बाद में थींदी। केसीं ताईं सऊदी अरब ऐं चीन जे इमदाद ते हलंदासीं। पंहिंजे पेरनि ते बीहणो पवंदो। रिकॉर्डिंग में अरबे रुपयनि जा ख़ज़ाना दफ़न थियल आहिनि, पर असां ॻोल्हे नाहियूं सघिया। वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ जो इस्लामाबाद में नून लीग जे सेनेटर्स खे ख़िताब। चवे थो त तहरीक इंसाफ़ जी हुकूमत पारां मुआइदे जी पासदारी न करण सबबि IMF असां ते भरोसो न पियो करे। PTI हुकूमत कणिक, खंड ऐं ॿियनि शयुनि ते सब्सिडी ॾिनी। माफ़िया जा खीसा भरे ख़ज़ानो ख़ाली करे छॾियो। जंहिंजे करे असां क़ीमतूं वधाइण ते मजबूर आहियूं। यकीन ॾियारियां थो त तेल ऐं गैस जूं क़ीमतूं आलमी मंडीअ जे क़ीमतुनि जे हिसाब सां तय कंदासीं। पेट्रोल जूं क़ीमतूं वधाए पाकिस्तान खे रवालो थियण खां बचायो आहे। IMF सां ठा ते अॻभराई थी आहे। यकीन ॾियारियो थो त जेकॾहिं आलमी सतह ते तेल सस्तो थियो आहे त पाकिस्तान में जेको करे सघियासीं त कंदासीं। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर मुफ्ताह इस्माइल जी इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस में चवणु आहे त चीन $2.3 बिलियन ॾियण लाइ तयारु आहे। मुआइदे बाद 1 या 2 ॾींहंनि में रक़म पाकिस्तान खे मिली वेंदी। शुगर मिल्स ते टैक्स वधाए रहिया आहियूं। अमीर माण्हुनि ते वधीक टैक्स लॻाई वेंदी। गुज़िरियल हुकूमत जेतिरी बि टैक्स लॻाई उन सां ग़रीब माण्हू मुतासिर थियो। लगातार 2 महीननि ताईं तारीख़ वाद डॉलर खे ब्रेक लॻी वई। कारोबार दौरान इंटरबैंक में डॉलर $4.70 सस्तो थियण बाद $270.23 जो थी वियो। ओपन मार्केट में बि डॉलर जे मुल्ह में $4 लात रिकॉर्ड $209 ते बंदि थियो।